इनसे मिला ई हम रहमान डकैत। इनकरा नाम सुन के अच्छा अच्छा लोग डरेला। इनकरा से काम लेबा तो तार काम बन जी। रहमान डकैत, तारा से मिल के हमके बहुत ही अच्छा लागल ह। हमारा एगो काम अगर तू कर देबो तो तारा के इलेक्शन में एवरी के हम सीएम बनाएम। ई हमार वादा बा। तो के एक बात तो जरूर पता हुई कि रहमान डकैत के वादा खिलाफी के का सजा होला। हमारा से जे वादा खिलाफी करेला तो हम ओके बड़ा कसाई नुमा मौत देनी। तो ये बात के याद रहे। ई लो लिस्ट के सामान, एमे जितना बा रहमान डकैत के चेला के दे दो। ए भैया आलू प्याज मंगाओ था हमने से। तो इन्हीं के दिमाग खराब बका रे। हमार खोपड़ी के बारे में पता बा कि ना? तो इनके आलू प्याज के इंतजाम करे वाला हम लागत नहीं। माफिया के नाम पर तो हमने कलंक कर देबो तो नहीं के रे। मीटिंग कैंसिल कर, हटा। रहमान डकैत जी हमके माफ कर दी। हमके ना पता रहला कि साला ई सब मांगी। हमके माफ कर दी, हमसे बहुत बड़ गलती हो गई। जो भाग गुलजार मियां तोके पता नहीं हो कितना बड़ हस्ती हो। तार दोनों बाउंसर के काखी मजाक को कर भाई ओनी गाड़ी में गोली मारी। जब्बार मियां हमसे गलती हो गई। हम का जानी हई बकचोद साला बाउंसर के या हमार मेहरारू में के चोली में से ही पर्ची निकाल के बैगन आलू के लिया के दे देला सन। हमके का पता रहला असली सामान के पर्ची दाम गद्दी के नीचे रहला। हम भुला गई रहनी हई साला बाउंसर पढ़बो ना कैला से दे देला सब बाउंसर के। गुलजार मियां तू रहमान डकैत के नजर में गिर गिल बड़ा दोनों गुणों के वजह से। तू का सहत रह तोके पता बा, लेकिन तू बच के रहिया। कहो भी तोके कहीं भी गोली मार सकेला। हम बात करम उनकरा से। ई दोनों गुणों के हटा दो। हम चलत नहीं। अस्सलाम वालेकुम। हई लड़चट्टन के वजह से हमारा रहमान डकैत के सामने बेइज्जती भइला। मन तो करता गाड़ी में गोली मार दी। ई सालन के दोनों गुणों के नल्ली निहारी खियावल हमार बेकार गइल। अब हमके रहमान डकैत माफ उफ करियन कि ना, अब तो खुदा ही बेहतर जानत रहन। चलो सने लड़चट्टा घरे। अगर तू चाहत रे कि रहमान डकैत के गैंग में शामिल होखल तो ओकर लइका के हिफाजत करे के पड़ी। जी जी देख ले हउए लइका ह। ठीक बा भैया। आज तो रहमान डकैत के लइका अकेले में भेटाइल बा। आज एकरा के हम जान से मार देम सरवा, छोड़म ना है के हम। आज ही तो बची ना। हा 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 हा। आज रहमान डकैत के लइका भेटाइल बा। एकर बाप साला हमार नागी में दम को दिल रहला। एकरा वजह से हमार गैंग के बहुत बदनामी भइल बा। ले बेटा तू हो जो ऊपर। भैया एक के बच्चा के नाम चाहत रहल भैया कि जी के भी मर ले। इनके बच्चा के नाम चाहत रहल। चूड़ा का है छोटका आकर के 1 लाख रुपया दे दे। मालिक हमके पैसा ना चाहिए। तो गलोच के सान हुआ। अगर हम पे एहसान जतावल चाहता रहा तो हमके अपन गैंग में रख ला। ठीक बा, जन छोटका लइका बा ओकरा साथ में के लगा दे। ठीक बा। खड़ा रहे एक बार ठीक ना।